ये हो करे जमुन राख दो ना हो नाचला नाचला तो खिड़की से एक बेरी झाँक दो ना हो। साला बस में तो बस वाला तो हिलबे कइल ह टेम्पो वाला तरह के देख हिला तो बस हमरा से हो हमर तार खापड़ा भइल बनो का हो हिलत रहे हाथों से हचकी रहे हचकी दम डमाडम लगा दे नो नंबर सुबह सुबह चलो ता हाथ वाले से लगो ना पानी नु हिलावत का बारा टाइम भइल बा हम नहीं सोचे स्टार्ट कर रखो आराम से चुपचाप चलो ई झाँक दो ना सुबह सुबह कसरत कर ले कसरत कली अच्छा ये बता हम तार का लागल तक नहीं याद ना याद है तो जरा हम तारा गांव में नहीं गए रहते अपने गांव रख रहती हां हां याद बारो भुला गेलो का दवाई वाई करावे के पड़ी ये बन्ने देख के का कही तो मेरा नु लइका के मारतिया कितना बोरे को पीपी पचा के गइलिया हां तो उ करम कइले बिया दान दहेज में गाड़ी मिलल बिया हमरा संग का मिलल बा सर 51 इतना करिए वाला तार के मिली गोरा तो कितना सुंदर हमार बाबू करिया रही ना ते चेहरा पे तार बाबू देख के पूछले हड़न समझ लो कितना बाबू का सोचले के मां रही भइल पत्थर मिली ओई पहुंचा गत काहे ना कहू जोखन के आके पढ़े तकलो त हमके और कहा पापा के नाम लेबे रे गोला के गोला के जैसे जोखन बाबा के जाओ और हम पापा के नाम पाँच लिया रे वो तो लोई सिकड़ा मारम श्री जोखन जी हां ना रे आज नो एगो बकरिया बिया नु तो बकरिया के दूध पी लेत रहे तो हम बाइन तो करा के नो बांध देले रही बिलाई के दूध पी लेला बिलाई के दूध हां एक बात बताई बिलाई के दूध न तोर दादा परदादा हां तकले ना देखलो खियो तो तू कौन जमाना में जे देख ले हली हम नहीं देखले हां वो तो हम ओ जे बिलाइया के बांध देनी तो बकरिया पी लेलस कहिया आज रे दादी मोरो काम कोई भोरवा में तो तू अपन अब का कही जोन तोर माई के मिलल बियान गौवा से बकरिया हाँ। ओकर बचन न रहिस रे तो बिलाइया लेखा चलत रही रे देखू चार गोर पर अब हमारा न सर से पानी बाहर होता मन करता कि जहाँ से लिया बने तो छोड़ दीजिए ले जाके केने सरबा आ केने पानी बा हो सर पानी केने बा कुल तो तेल लागल बा घर पर इन कुल रगड़ लगैले से तेल तो नी खिड़की से एक बेरी झाँक दो मन करता न हां 500 छोड़ा के 10 टकिया चाहे सिक्का रही तो न तोरा के दिखाऊं खूब नचती दिखावा देखिए हम तो संगे हम ना जाई कंगाल हई हां कहो औ कंगाल रहती टेम्पो वाला 500 दिन तक आई छिन के फरले हई 10 रुपया होत रहे ओकरा के तो ओकरा के तू देत रह बेसी ओका फिर खुला ना कह तो फिर खुला नहीं तो फर फाड़ के दे देबी तो तनकी आधा तू का देम तो ओकर बराबर हो गई ना हां तो सही कहत रे प्रधानमंत्री तोरा बने के चाहत रह ना हां हां प्रधानमंत्री पूरा देश के चलैती का चलैती अंगिया समझे चाहे बीजे समझे पूरा देश के चले तू हां हो हम बनम हो इनकी रंग खारा हो ना ठीक गाड़ी नहीं खिस्सा मिलत रोड पर का गाड़ी मिली हस हां आए गाड़ी में तार बैठे के जगह मिले तब कहत गए ए केले गइली तार भिरिया रह तबे तू बैठब हां तो हमारा जारी रहनी तो हमेशा बोलत रहनी तबे हमके संतोष होई गाड़िया में बैठल त रहनी हो जाए तू कहला के भीड़ रह के बोलत रहे चार गो मेहरारू चुप करा देनी हस हाँ तो हमके बैठा दे तालू हेर ने और तू चल जाता ड्राइवर के तो हम हेरा जाई तोहरा ने हम कोनो आन्हर थोड़े बनी के हेते इधर जो है के बा हमरा हमके डर लागेला ड्राइवर तर मेहरारू बैठे नहीं सता हाँ, मेहरारू के देखे में चाटी में लेके चल जा ड्राइवर गाड़ी अच्छा तो तू ही काहे ना 3 आंख लेके बैठ गइला हो ओकर जरिया तारा के देख के ना लेके गई रही आंख रही तो हम बड़का गाड़ी के ड्राइवर रहती हो यही से भगवान तारा के आंख छीन ले ना कि तू 16 पहिया के ड्राइवर ना बनबा ठीक नु चल मार तड़ी ना हां तहरे चलते नहीं 5 कोस अभी पैदल जाए के बटन त गाड़ी से ना चल जैती तो बैठे जे तब यहां से कहीं जा शादी बियाह नेवता में जाता हमरो के लेके चल आंख सीधा रही तो और देखे खाती कितना जाता नहीं जा हां तो जाइब ना का कर बुनिया पूरी ने खाए खाती जाला और कौन दुनिया में देखला कौन के का देखला के सुगर बियाह फलनिया सुंदर बियाह चाहे कैसन बियाह हम का देखब कि के सुघर बा के नहीं खे तोहरा के तो देखबे ना करनी आज तक हां तो यही से कहतनी कि घरे बैठल कर आराम से हम बुनिया अपनी कतई जाइम तो लेके आ जाइम कर तोहरा खाए खाती चल आओ तला सब स्टर करे अरे ट्रैक्टर हिया
ट्रैक्टर रोकवाऊ इंजना पर बढ़ के सीधा पहिया के नीचे आवे खातिर के हैं एक बेटा कोनो बाइको लाए त सना त अब बैठा देती इनकरो के हम बढ़ के चल जेती ना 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 हेने, मोटरसाइकिल बोला पर नहीं बैठे की और हेने हट जाओ गाड़ी होती है रोकवाई स्कॉर्पियो नहीं है हां ट्रैक्टर रहल है ट्रैक्टर कनी है ना हरन मारता बस सुना ना हैं तनी कनी है एजे रह तनी हम बहरी होके आओ तनी ठीक बा अब तू बाहरी जइबू अरे लो जोर खेला बट कोड़ारी सबरे कहां कोई नहीं तारे संग हमरो के लिए चल आय हमरो के ओए तो कता कता रहो के हा ओखिए रे तू देखता ना कि कौन सरवा हमर मेहरा दिन ताकता क्यों ना रे हां आनर ओनर हुआ का हमर तो बुझते एकर से नहीं तू बड़ा के तारा आंख से लौकत नहीं के कैसन बाटे ठीक कहता रे सुघर सा करता बाला लेकिन तनी अनहरे न हो गुल बाला तो तारा का दिक्कत होताटे सुगर बनी त का करी हो हैं के कैसन बा बूढ़ कि जवान अरे पेट निकल बा हाड़ी नियन कर हां हाड़ी नियन पे गेंडा बा रे सरवा ई के छुआ होता ई ह पेटा बा हां खइले पियले बानी तवन ह तार त पचकल बा है अरे तू जाए जैसे ठीक न एकरा के छोड़ न द धक नतिया मुआना जान मिलने से देखला कान से ये बते छोड़ता बहिनियों कहता है ए जे रह हम बैठ के आओ तनी बहरी ले बैठा गरवा ना लहे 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 लप लहे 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 लप लहे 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 खिड़की से एक बेरी झांकी द न हो तनी खिड़की से एक बेरी झांकी द न हो ए उतर आ गली चा ए नाचो हो कहाँ जाई हो बोलिया बदलल लागता अच्छा सर्दी सजवा कहत रहे कि सर्दी भइल पूरा उजर बा हां उजर बा उजरे में ना गुजर होला चला उजर बा रे अखिया पूरा करिए कान खेतोर कहाँ गोइल बा अच्छा दूसर मेरा रहू अब ए गावत रहा खिड़की वाला गाना गा द हैं खिड़की वाला निक गावत रहा हम पैसा देब पैसा देबू हां हम गए ना त हमर मौगी खिसिया जाले तू त बढ़िया बाड़ू हमनी खई हो हमके निक लागला गाना बजाना नाच उच बड़ा बढ़िया लागला ई बतावा कि तू बूढ़ बाड़ू कि जवान तब गाई हम तो हाँ। का बानी जी बमल ए बमला पूछ के बताओ तो का बानी बामल ही हम का बानी हो जाके पैदा है हम का बानी हां हम का बानी तू लड़की वाली मेहरानू वाली लड़की हां आ कतर मेहरारू तू को है क्या हेगा से का दोस्त यार चल रास्ता में लेके सना खोजला बोला चली बजाओ ता अरे सरवा का बजावत रे हां गाना ले करे बुफर ले बजावेला ना भैया बुफर नहीं खे अब बुफर हेयर टैक हां हेयर टैक हेने वाला आंधा रखा लौकत नहीं के आना रह तू चल ठीक बा ई यानो ना हवन ई बामल नाम हम का बामल चल उ तो बाण के कहल जाला अबे नाचब हो गाओ हो हैं गावा अरे तू लगावे लू जब लिपस्टिक गौरी सरवा तोड़ दरस भाई और गाना गा अम्मू ए चल इसे झूठ सर क्या ना पर बता ओके अब कुछ ना हमें के संग रहम हो हम ना जाइबो ए बड़ी मार देला से चढ़ाक दे जादे पर खोज के ठोक दे वैसन न पूछ जइबो सारा काट दिन होता रात नहीं। हुई तबे नहीं खे बोला कहीं पकड़ ले लस दैतर काहे जे ओई हो माई सार कहीं के मारा तड़ा लिपस्टिक वाला गाना पर पवन के मरता हो ई जाके उखाड़ लेता उनका तारा का हो गइल मार लेता हो हां तनी फिर बोल रहा का हो गइल ले जे तारा भूत पकड़ लेलस का अच्छा हमार मौगी है ना बताओ कि तू चल जा तारी बहारी आ जाता हूँ सहारी लागत हूँ सब बजावे दूगो भेंट हो गया कौन मेहरा मरत रहना सकुदार से भेंट हो गइल हो कोई लड़ले का बोली बोलत रह लिया
आई गहुमा ले खची यात्रा ला अरे चला आन्हर ना रहता ना तो केर कौन को 76 पे मरता तू देखई के बड़ा भगवान इस तरह के आन्हर बना के भेजना चला घरे दूध थप्पड़ मारला बिना मतलब के हमारा के